जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। और बहुत दिन बाद में आज मैं फिर से वीडियो बनात हों और रीज़न सिर्फ एकर एक ये है कि अभी मैं हा गे रहूँ सूरत और सूरत में हम हा साड़ी के नया कलेक्शन लाए बर करके गे रहूँ। मैं गे रहूँ, मोर साथ में हिना गे रहिस हे। और अभी जो तीजा पोरा के सीजन जो चलने वाला है, तो ये सीजन में मैं हा हर साल साड़ी के नया कलेक्शन अपन पास में लाथों सेल करे बर करके। छोटे से मोर शॉप है। और तो सूरत में जो है पहुँचते तक के जो हमर सफ़र रहिस हे, वहाँ जाना और वहाँ से वापस आना, ये सब चीज़ बहुत ही छोटे-छोटे क्लिप बनाए हों मैं हा, ज़्यादा वहाँ वीडियो बना नहीं पाए हों। तो आप मन से मैं हा वो सब सफ़र ला शेयर करना चाहत हों, आप मन ला बताना चाहत हों कि कतना हमन वहाँ पर एंजॉय करे हन या फिर कतना सारा हमर मन के साथ में समस्या आइस हे। तो चलो आप मन ला दिखाथन। तो हमर सफ़र के शुरुआत हम आप ला दिखाथन रेलवे स्टेशन से। वैसे तो सफ़र के शुरुआत जो है घर से ही हो जाथे, पर घर में बिल्कुल भी समय नहीं रहिस हे कि छोटे से भी मैं वीडियो बना पाऊँ। तो रेलवे स्टेशन में पहुँचे के बाद में ही मैं वीडियो स्टार्ट करे हूँ बनाए के। तो आप मन कमेंट में बताओ संगवारी हो कि कौन सा स्टेशन है जहाँ से हमन जो है सूरत के लिए ट्रेन पकड़ने वाले हन, तो मोला भी पता चले कि कितना झन जो है मोर वीडियो ला देखथे करके। तो हमर जो ट्रेन है वो ह आ चुके है और हमन ट्रेन पकड़ चुके हैं अपन, और यहाँ से हम निकल चुके हैं अपन सूरत के सफ़र के लिए। तो हमर जर्नी जो है वो स्टार्ट हो चुके है और मैं और हिना तैयार हन सूरत में शॉपिंग करे बर करके। ट्रेन में हमन गे हन तो स्लीपर कोच के टिकट करवाए रहेन हमन ह, और वहाँ ट्रेन में बैठे के बाद में सबसे पहले तो अपन सामान ला एडजस्ट करे हन, ओकर बाद में फिर हमन, मैं और हिना जो है खाना खान, खाना खाए के बाद में हमन रेस्ट करे हन। लेकिन जहाँ पर हमन बैठे रहेन वहाँ पर करीब 8-10 झन जो है उड़ीसा से आत रहिस हे, पूरा भाई मन ह, तो ओमन बहुत ज़्यादा बात करत रहिस हे, तो हमन थोड़ा सा डिस्टर्ब होत रहेन उकर मन के कारण से। लेकिन थोड़ा देर बाद में फिर ठीक लगिस हे सबके साथ में, और भी रहिस हमर मन के आसपास में लेडीज वगैरह। तो हमर मन के जो ट्रेन है वो रहिस हे सुबह 10:30 बजे, लेकिन 2 घंटा लेट होए के कारण से हमन बैठे हन 12:30 बजे। तो हमर मन के जो ट्रेन है वो सूरत पहुँचने वाला रहिस हे रात को करीब 2:30 बजे के आसपास, लेकिन 2 घंटा लेट होए के वजह से जो है ट्रेन सुबह 4:30 बजे पहुँचिस हे। पहुँचे के बाद में जो है हमन ह जो वेटिंग रूम रथे तिहाँ गे हन, वहाँ पर थोड़ा देर रेस्ट करके फ्रेश व्रेश होए के बाद में फिर अपन जो सामान है वो क्लॉक रूम में रखा के फिर हमन निकले हन सूरत भ्रमण के लिए। तो चलो आप मन ला देखाथन। क्लॉक रूम में सामान रखे के बाद में हम सबसे पहले रेन कोट पहनेन, काबर कि बहुत तेज बारिश होत रहिस हे तेकर कारण से। और अभी जो है हमन जात हन शिव जी के मंदिर, पता करे हन पहली तो, काबर कि आज हरे सावन के पहला सोमवार, तो भोलेनाथ के दर्शन अगर मिल जाए तो बहुत ही अच्छा लगही करके। सूरत में मार्केटिंग करे के पहली हम भगवान भोलेनाथ के मंदिर में दर्शन करे बर करके पहुँचे हन। स्टेशन से मुश्किल से 500 मीटर की दूरी में जो है शिव जी के मंदिर रहिस हे, ओकर पहली हमला भगवान हनुमान जी के भी मंदिर मिलिस, तो हम वहाँ पर भी दर्शन करेन। तो यहाँ पर जब आहन हमन ह, तो पंडित जी जो है हमर मन के लिए थाली तैयार करके देथे, मतलब ओकर बाद में हमन पूजा करेंगे। अभी हमन भगवान जी की पूजा करने वाले हन, भगवान भोलेनाथ के दर्शन कर। अपन शहर से दूर दूसरा शहर में रहते हुए भी भगवान भोलेनाथ के दर्शन मिलिस, ओकर पूजा अर्चना करे के हमला सौभाग्य प्राप्त होइस, तो हमला बहुत ही खुशी लगिस हे। और भोलेनाथ के पूजा अर्चना प्रार्थना करे के बाद में हमन ह आगे बढ़े हन। सूरत में जो है मार्केटिंग करना रहिस हे, हमला साड़ी के होलसेल मार्केट ढूंढना रहिस हे, तेकर लिए। मंदिर से निकले के बाद में हमन ऑटो ले चुके हन और हमन पहुँचे हन जहाँ हमन ला शॉपिंग करना रहिस हे, साड़ी के खरीदारी करना रहिस पूरा तिहाँ। तो यहाँ पहुँचे के बाद में सबसे पहले हमन ह चाय नाश्ता करे हन, ओकर बाद में फिर खरीदारी करे हन। हमन ला वहाँ पर जो है साड़ी के पूरा एक एक सैंपल दिखाए जाथे, ओकर बाद में जो भी अच्छा लगथे ओला साइड करथन, फिर ओकर पूरा पीस निकाले जाथे और जो भी सैंपल है ओमे कितना पीस है ओला बताथे और कौन कौन सा कलर रही तेला भी बताथे। तो वहाँ पर हमन खरीदारी करे हन और ओकर बाद में जो है हमन ला दूसरा जगह जाना रहिस हे खरीदारी करे के लिए और दूसरा शॉप में, लेकिन बारिश इतना ज़्यादा तेज होत रहिस हे कि हमन वहाँ से नहीं निकल पाहन, तो थोड़ा लेट से निकले हन। तो फर्स्ट डे जो है हमन बड़ा बहुत ही मुश्किल से सिर्फ दो ही शॉप जो है घूम पाहन। ओकर बाद में हमन पहुँचे हन रेलवे स्टेशन और वहाँ आसपास के एरिया में जो है होटल पता करे हन। वैसे कि हमन होटल पता रहिस हे, फिर भी एक दो जगह और देख लेथन, अगर रीजनेबल प्राइस में थोड़ा मिल जाए तो करके, लेकिन हमन ला नहीं मिल पाइस। तो आप मन ला पहली वो होटल ला दिखाए रहे, वहीं हमन ह फिर से रुके हन। और वहाँ पर का है कि ना 24 घंटा के हिसाब से चलथे, और बाकी जगह ना 12 घंटा वाले चलथे, तो वो चीज़ ह जम नहीं पाइस हमन मन से। तो फिर होटल गे हन, वहाँ पर फ्रेश वगैरह हो हन, फिर खाना खाए बर गे हन, फिर सो गेन, काबर कि बहुत ज़्यादा थक चुके रहेन, पानी पानी में घूमे रहेन और रेनकोट पहिने के बाद भी जो है मैं हा भीग चुके रहे हूँ, तो हाथ पैर में भी जो है बहुत ज़्यादा दर्द होत रहिस हे। तो फाइनली जो है हमन ह होटल पहुँचे के बाद एकदम से थक हार के खाना वाना खाएन, ओकर बाद में सो गए हन। तो फिर नेक्स्ट डे जब उठे हन तो फिर नेक्स्ट डे के लिए तैयारी, सुबह सुबह तो मोबाइल चार्ज करना है और कहाँ जाना है, कहाँ नहीं जाना है, ये सब डिसाइड करथन, और कितना बजट है, ये सब चीज़ ला भी हमला देखते हुए नेक्स्ट डे के प्लानिंग करना रहथे। तो मॉर्निंग में उठे के बाद में हमन यही सब करेन, फिर तैयार वगैरह होके निकल चलेन। तो चलो देखथन आगे नेक्स्ट डे का होइस तेला। सेकंड डे स्टार्ट हमन मन के मार्केट के। नाश्ता करके आए के बाद में हमन ह कॉल करके ऑटो वाले बुला हन मार्केट निकले बर करके। तो अभी हमर ऑटो वाले आ चुके हैं और हमर मन के गाड़ी जो है निकल चुके हैं मार्केटिंग करे बर करके। तो आज कहाँ जाना है तेला मैं और हीना जो है पहले ही डिसाइड कर चुके हैं। तो ऑटो वाले भैया ला जो है हमन बतान कि हमन ला कहाँ जाना है। तो अभी हमन निकल चुके हैं और बारिश जो है यहाँ अभी भी बंद नहीं होए, कंटिन्यू बारिश होत हे। बारिश के कारण से हमर मन के मार्केटिंग में बहुत ज़्यादा असर पड़े हे और फिर भी हमन आज सोच के रखे हैं, चाहे जो भी हो जाए, कम से कम आज पाँच से छः शॉप में हमन ला विजिट करना है और देखना है। काबर कि ना हर शॉप में जाके घुस के देखना हर वैरायटी ला बहुत टाइम लगथे, लेकिन हमर एक दिन ऑलरेडी बर्बाद हो चुके हे, ऐसे बोल सकत हूँ, काबर कि सिर्फ दो ही जगह हमन जा पाहन, कम से कम चार पांच जगह फर्स्ट डे भी होना रहिस हे। तो सेकंड डे हमन मन के टारगेट है कि कम से कम चार पांच जगह आराम से हमन देख लेन। दोपहर के 1 बज चुके हैं और हमन ह ऑलरेडी कम से कम चार जगह के शॉप में जो है विजिट कर चुके हैं। तो आज बहुत अच्छा लगत हे और अभी जो है बहुत ज़्यादा भूख लगत हे। तो मैं और हिना खात हन भुट्टा और बारिश जो है यहाँ के अभी भी नहीं थमे है। और हमन खड़े हन ब्रिज के नीचे, जहाँ पर देखत हो आप मन ह कि कितना भीड़ भी लगे हुए है और दोनों तरफ ब्रिज के पूरा जो है मार्केट ही मार्केट है और दूर दूर में भी आप मन ला बहुत सारा मार्केट मिल जाही, लेकिन इतना में ही घूमना मतलब बहुत सर दर्द है। और ओकर बाद में हमन पहुँचे हन ऐसे जगह जहाँ पर तीन मंजिला पूरा साड़ी के गोडाउन रहिस हे, जहाँ पर साड़ी देखत देखत मैं एकदम ज़्यादा थक चुके रहे हूँ। तो जैसे कि हमन टारगेट ले रहे हैं कि सेकंड डे कम से कम हमन ला पाँच से छः शॉप में जो है विजिट करना है और साड़ी के शॉपिंग करना है करके। तो हमर मन के जो टारगेट रहिस हे वो कंप्लीट होइस हे, तो बहुत ही अच्छा लगिस हे। और करीब 7 बजे के आसपास जो है सूरत के मार्केट बंद होना स्टार्ट हो जाथे और बारिश होत रहिस हे, तेकर कारण से तो शाम को करीब 6, 6:30 बजे ही मार्केट बंद होना स्टार्ट हो गे रहिस हे। ओकर कारण से हमन ला वापस अपन होटल के लिए निकले ला पड़िस हे। तो हमन निकले हन और होटल पहुँचे के बाद में थोड़ा सा रेस्ट वगैरह करे हन और ओकर बाद में जो है 9 बजे के आसपास हमन ह खाना वगैरह खाए बर करके होटल गए हन। तो वहाँ वीडियो या फोटो वगैरह मैं यहाँ नहीं ले पाऊँ एक भी दिन, लास्ट डे ले हूँ, मैं आप लोग जरूर दिखाऊँ ओला। तो ओकर बाद आए के बाद में रेस्ट, खाना वगैरह खा के आए के बाद में फिर लास्ट डे, तीसरा दिन हमर मन के सूरत के। और वो दिन जो है हमर मन पास में टाइम ऐसे लगत हे कि बहुत ही कम है और बहुत सारा जगह है जहाँ पर हमर मन के जाए के बचे है। और बारिश जो है बंद ही नहीं होए रहिस हे, अभी भी कंटिन्यू बारिश होत ही रहिस हे और न्यूज़ चैनल में जो है कंटिन्यू दिखात रहिस हे, तेकर कारण से हमर घर वाले मन भी थोड़ा सा टेंशन में आ गे रहिस हे कि इतना तेज़ बारिश होथे, वहाँ पर बाढ़ भी आ चुके हे। तो एमन कैसे करत होही, कैसे घूमत होही। तो फोन करे रहिसे तो हमन बतान कि नहीं, हमन बिल्कुल ठीक हन, और जो एरिया में हमन रुके हन और जिस एरिया में हमन घूमत हन, वो वाले एरिया जो है बाढ़ से ग्रसित नहीं है, बिल्कुल सुरक्षित, तो हम एकदम सेफ हन करके, तो वो हमन ला राहत मिलिस हे। तो चलो अब आप मन ला देखत हन तीसरा दिन हमन कहाँ कहाँ घूमे हन। पूरा तो नहीं दिखाऊँ, पर थोड़ा बहुत आप मन ला जरूर दिखाऊँ कि कहाँ कहाँ घूम पान तेला। चलो देखथन। सूरत के आखिरी दिन फिर से हमन तैयार होके नाश्ता वास्ता करके निकल चुके हन मार्केटिंग करे बर करके। तो अभी हमन जाने वाले हन, कहाँ जाने वाले हन, तो चलो आप मन ला देखत हन। तो हमन पहुंच चुके हन ये पतला से गली में, लेकिन ये सिर्फ गली नोहे बल्कि तीन चार मंजिला बिल्डिंग हरे, जहाँ पर सिर्फ पतला पतला से गली है और छोटे छोटे से ढेर सारा दुकान है, जहाँ पर हमन ला करना है आज खरीदारी। और हमर पास में समय बहुत कम है, तो हम खरीदारी करे के बाद में आपसे मिलथन। और लास्ट दिन आज नहीं, हाँ, आखिरी दिन आज। तो यहाँ के शॉप में हमर मन के जो खरीदारी है वो हो चुके है और हम जो है अपन साथ थोड़ा मात्रा में सामान लाए के लिए साथ में लेके आथन होटल, और वहाँ पर पहुँचे के बाद में हमन एला अपन बैग में जो है वो पैक करके लेके आएंगे। लेकिन बाकी जितना भी है सामान वो पूरा पार्सल के थ्रू हमर मन पास में पहुँचे। सूरत में आज हमर मन के लास्ट दाना पानी। हम जो होटल में रुके हन वहाँ से थोड़ा ही दूर में है ये रेस्टोरेंट, जहाँ पर हमन जाके खाना खाथन हर बार। और यहाँ पर के खाना जो है बहुत ही टेस्टी है, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट है। रोटी वगैरह भी बहुत अच्छा से देथे और सब्जी भी बहुत अच्छा लगथे। तो हमन हर बार जो है जब भी सूरत पहुँचथन तो यही पंजाबी होटल हरे हा रेस्टोरेंट, तो यहीं पहुँचथन और हमन ला खाना यहाँ के बहुत ही ज़्यादा पसंद है। अब भिलाई से ज़्यादा है सस्ता खाना, भिलाई से बहुत ज़्यादा सस्ता है खाना, हर चीज़ नाश्ता देना है। होटल पहुंच के पूरा सामान बैग में जमाए के बाद में हमन पहुंचे रहेन खाना खाए बर, और खाना खाए के बाद में अभी हमन करत हन होटल वापसी। और अभी टाइम हो चुके हे करीब रात के 9:30 बज चुके हे, और हमन मन की जो ट्रेन है वो है 11 बजे के आसपास। तो अभी जाएंगे और जाके फिर पूरा सामान वगैरह लेके फिर हमन हा रेलवे स्टेशन जाएंगे, मतलब कि होटल से हमन ला चेकआउट करना है। तो होटल के पेमेंट वगैरह करे के बाद में मैं और हीना हमन निकल जाएंगे रेलवे स्टेशन के लिए। पर बारिश अभी भी यहाँ पर नहीं रुके हे, ओकर कारण से ट्रेन जो है 1 घंटा लेट है, लेकिन हमन मन के टाइम हो चुके हे, तो हमन ला होटल जो है छोड़े ले पड़िस और हमन पहुँच चुके हैं रेलवे स्टेशन में। और ये हरे हमन मन के लगेज, और हीना जो है बहुत ज़्यादा थक चुके हे, पर सर में दर्द होथे, तो मैं सामान के पास खड़े हूँ और वो जगह देख के अपन बैठ गए हे, लेकिन अभी ट्रेन के आए में समय है। फाइनली हमन ट्रेन में बैठ चुके हैं और अब तैयार हो चुके हैं हम सोए के लिए, काबर कि बहुत ज़्यादा थक चुके हैं। ट्रेन में बैठे के बाद में हमन एकदम रिलैक्स होके सो गेन, काबर कि हमन टिकट करवाए रहे एसी 3 के, तो हमन ला टेंशन नहीं रहिस हे बिल्कुल भी सामान के बहुत ज़्यादा। और हमन मन के जो सामान है ओला वापस हमन मन तक में आए में करीब 1 सप्ताह से 10 दिन लगही। तो जब भी मोर सामान ह पहुँची मोर पास पार्सल ह, तो आप मन ला मैं जरूर देखाहूँ संगवारी हो। और अब मिलथन आप मन सन में नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।